सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एनडीए आज कर सका हल अपन उम्मीदवार के नाम के घोषणा। बाकी एकरा से पहले नीतीश कुमार सीट बंटवारा पर जतौलन है नाराजगी। महागठबंधन के तेजस्वी दिल्ली में कांग्रेसी से कैलन भेंट, उम्मीद है महागठबंधन में भी फार्मूला तय हो जाए। जन सुराज पार्टी अपन दोसर का लिस्ट में 65 उम्मीदवार के नाम के घोषणा कर देलक। ईपीएफओ खाता से अब 100% राशि निकालल जा सका है। आरपीएफ अब हर बच्छर करतक बहाली। कफ सिरप से लइकन के मौत के मामला में दवा कंपनी के लाइसेंस रद्द कर देवल गेल। कुपवाड़ा में दूगो आतंकी के जवान कर दलन ढेर। आगरा के ताजमहल परिसर में शॉर्ट सर्किट से लगल आग, मचल अफरा तफरी। आईआरसीटीसी घोटाला में लालू, राबड़ी, तेजस्वी पर आरोप तय। भोपाल में एक मुख्य सड़क धंस गए। हमास सभे 20 बंधक के छोड़ल, तब उन्हें इजराइल 2000 कैदी के कैलक है रिहा। जोएल मोकिर, फिलिप अध्ययन और पीटर हॉबिट के भेटाए तक ई बच्छर के अर्थशास्त्र लेल नोबेल पुरस्कार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के इजराइल तक अपन देश के सर्वोच्च सम्मान। कनाडा के भारत के साथ व्यापारिक रिश्ता होत और मजबूत। बोध गया महाबोधि मंदिर में अब लोग कैमरा से कर सका हथन फोटोग्राफी। छकरबंधा के मेधा जंगल में सुरक्षा बल भारी मात्रा में विस्फोटक सामान कैलन जब्त। मंगोलिया के प्रतिनिधि मंडल महाबोधि मंदिर में मंदिर के अर्पित कैलक है प्रज्ञा पारमिता पट्टिका। थाईलैंड के 20 लेखन महाबोधि मंदिर में लेलन दीक्षा। भारत को जानो प्रतियोगिता के आयोजन भारत विकास परिषद चाणक्यपुरी में कैलक। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका बांग्लादेश के 3 विकेट से हरा दिलक। वेस्ट इंडीज के साथ दोसर का टेस्ट जीते से भारत कुलम 58 रन है दूर। रवि शास्त्री कहलन कि रोहित और विराट के फॉर्म और फिटनेस तय कर दोनों के आगे के भविष्य। जोसाना चिनाप्पा जितलन जापान ओपन बैडमिंटन खिताब। वैभव सूर्यवंशी 14 बच्छर के उम्र में बनलन बिहार क्रिकेट टीम के उप कप्तान। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।